बबनी गुरहथी के समय भई गुरहथी मारो में आ गइल बा। हां चला बैठ अब तैयार होके चल। अरे आड़ी काहे रो तारू बोलो रे ए माई हाय गुरहाती पर के सोना चांदी हां हाय मंगलसूत्र हां हाय डड़का सब हटा दे हाय वापस करा दे सब सामान ई कुल देखा तनी तो हमरे देह में आग लग जाता। ए माई बतिया बताओ का हो बात बोला बात बोली हमारो के सामने जोन पास थक लेके खड़ा बा हम ओकरा से प्यार करीला। अरे चबवनी उ तोरा जात के ना हो पियरवासल बड़ पियर कटनो एने मारो में गुरहथी आइल बा आ तू पियरवास गइलू। बाबू भाई के नाक काटा जाई जल्दी पेन हो चल। नारी माई हम कुछ ना पहनो हम ई शादी ना करो ई शादी ना ही हमर बर्बादी होता। अगर हमर शादी हो जाई तो हमर जनुआ जन बड़े तुन फोन कर देले बड़े थाना में अभी पुलिस आई सब केहू के गिरफ्तार करके लेके चल जाए। पियरवास गइलू काल से बाप भाई के गांव में घूमल मुश्किल हो जाई। आई पियरवासल बड़ी माई किया न कर बिना सगाई माई रे देखी जमाना लगले थाना मारो के पास धके रोवता दीवाना थाना आवता मारो के पास धके रोवता दीवाना लगले थाना आवता। अभी अभी पुरस्कार बड़ी हमार परम सहयोगी बिट्टू प्रधान जी उनकर छोट भाई बड़ी सेवा चुनाव में कैले वालो हमार इलेक्शन में हमारा तरफ से हार्दिक हार्दिक अभिनंदन शुभकामना बा। नारायण जी धन जन से धन के वृद्धि हो नाम जस कीर्ति जस मिलो ते ते फसल बड़े जानते कौन जाती हो छोड़ जाती हो तो ते ओकरा से बियाह कर ते ओकरा मारा की खैनी दिख दे छोटे घर के लड़का हो बड़का घराना ए माई तू इहे नो चाहत रो कि तहार बेटी सुखा घर में जाओ तो जा छोटी बात में का हो मनोज घराना उनका रोज बा। अरे वो इंजीनियर हवन सॉफ्टवेयर इंजीनियर हवन। अरे तारा सब ए माई इहो हार्डवेयर हमर शादी उनके से करा दे न तो हम उनके बिना ना जियो। तो छोटे घर के लड़का हो बड़का घराना
ठान आवता मारो के पास धमकी रोता दीवाना रोता दीवाना अभी अभी हमरा माला से स्वागत कर अपना बिट्टू प्रधान जी के बबुआ तने शिव जी लेके हने आओ जानते रहे कि ना हमारा गाँव में रुपया बरसेला ए जब मुट्ठी में धैला महके हो बिट्टू प्रधान जी उनकर बहुत बड़ सहयोगी ना ना भगना बुआ मालर लने दाना दे 500 रुपया पुरस्कार देनी रहुआ हमारा के राजू राय जी 500 रुपया हमारा के तमाम कलाकार लोगन के 100 रुपया सम्मान कहनी हार्दिक अभिनंदन शुभकामना जी जी कौनो बात हम जानता नहीं और बाजी हई हई देखो हई हवालो तरलो भाई दे आदे देखो हई का करती है फोटो कह दिया फोटो खिंचवाले वाली बोला ना भाई से फोटो खिंचवाले वाली बोला ना भाई ए माई इहेले ना अपने जनुआ संगे बड़ी दूर दूर तक ले निमन जगह पर ले घूमल बानी कहां घूमल बड़े इहेले ना आइसलैंड ले घूमल बानी आइसलैंड इंग्लैंडो में घूमल बानी अच्छा। आ वह जानत रू बढ़िया बढ़िया पेड़ के नीचे उनके गोदी में बैठ फोटो खिंचवले बानी ठीक बा खिंचवाओ कने देखाओ करे तो कल तो बाबू भाई के इज्जतियो ते खिंचवाइए दी हमें दिखाओ तो फोटो कि फोटो खिंचवाले वाली बोला ना भाई से रे अरे ई का करते रे थाईलैंड लगे इतना डुमरी वाला लखिया है कलाकार हरी कलाकार हो हां हमरा बल पर चलता गोला माया के हमरा बल पर चलता गोला माया हमारे बल पे विमलेश अच्छा भाई हमार भगना बड़ा बहुत रुपया पुरस्कार दिलन अरे दिन भारी खात नहीं थी उनके चलते खाना लगले खाना आवता मारू के पास धमकी रोता दीवाना खाना आवता मारू के पास धमकी रोता दीवाना चार को बड़े चारों के बंद कर दे और सुन एगो बात के ध्यान दी हां हम सब जानते हैं तोरा के जो जब तोर मन बा ते ओकरा से बियाह कर ले बाकी हमने के राजी नहीं खीजा राते राती भाग पड़ा ए माई ओ में तहरो लोग के शामिल होखे के चाहिए काहे कि हम उनका से
बानी अपना भाई बाप के मुंह देखो उनका सिर पर हाथ रख के कसम खैले बानी उनका के अपन भगवान मनले बानी उनका के अपना दिल में बसौले बानी भैया के मुंह देखे के कहत रू हां भैया के मुंह का देखी ए उ तो पहले ही के मौका अच्छा कोनो बात ना छोड़ हां कि प्यार कोइले बानी करार कोइले बानी प्यार करे वाले संगे जी मर के करार कोइले बानी संगे जी मर के करार कोइले बानी संगे जी मर के करार कोइले बानी माई खियारा ऐसा ना ये नीना पा बारूद लिखले गाना लगले थाना आवता मारो के पास धके रोवता दीवाना लगले थाना आवता मारो के बात धके रोता दीवाना लगले आवता मारो के पास धके रोता दीवाना आवता श्री राकेश राय जी मारो के बात धके रामेश्वर राय जी आवता नोट के गड्डी बात धके लुटावल जा रहल बा हार्दिक अभिनंदन मारो के पास धके रोता दीवाना लगले रहे दी। मारो के पास धके रोता दीवाना अभी पुरस्कार मिलल